गोपाला गोपाला रे, नंदलाला। गोपाला गोपाला रे, प्यारे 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 नंदलाला। हे गोपाला गोपाला रे, हे प्यारे नंदलाला। प्यारे नंदलाला, देवकी नंदलाला। प्यारे नंदलाला, देवकी नंदलाला, हो, गोपाला गोपाला रे, प्यारे नंदलाला। हे गोपाला गोपाला रे, हे प्यारे नंदलाला। हे प्यारे नंदलाला, हरी गोकुळ गाला। प्यारे नंदलाला, हरी गोकुळ गाला, हो। गोपाला गोपाला रे, प्यारे नंदलाला। हे गोपाला गोपाला रे, हे प्यारे नंदलाला। गोपाला गोपाला रे, प्यारे नंदलाला। हे गोपाला गोपाला रे, प्यारे नंदलाला। हे गोपाला गोपाला रे, हे प्यारे नंदलाला। हे गोपाला गोपाला रे, हे प्यारे नंदलाला। सारी आभाळ हमारो आला सिंग सेन तमनेन अमृतेर वाणी सुना दिनो, अमृत परा दिनो तमनेन। हमार कन काय गटली रेगी, गटली कतरा गोरस निकळा होगा। हाँ? कोनी कोनी। गटली कतरा थोडे तो सारी फिमो तसंच लाग्या हो तमनेन। जरा खांडी साखरे जास्त नाकणू लागी। जास्त नाकणू लागी? हा। जरा चविष्ट लागी। मार थाळी मार। सब कुछ मिली रे सतगुरु के दुआरिया, सब कुछ मिली रे सतगुरु के दुआरिया। गुरु ज्ञानी गंगा में नहा ले मनवा, डुबकी लगा ले मनवा। गुरु ज्ञानी गंगा में नहा ले मनवा, डुबकी लगा ले मनवा। गुरु ज्ञानी गंगा में नहा ले मनवा, डुबकी लगा ले मनवा। गुरु ज्ञानी गंगा में नहा ले मनवा, डुबकी लगा ले मनवा। हो। संत कहते बाबा, सब कुछ मिली रे सतगुरु के दुआरिया। हाँ। गुरु ज्ञानी गंगा में नहा ले मनवा। गुरु ज्ञान डुबकी लगा ले मनवा। डुबकी लगा ले मनवा। हाँ, मनवा। कि ये जलमेर माई आये छा तो ये ज्ञान गंगार माई डुबकी लगा ला। ए मनवा लगा। आणि ये भवसागरे माईती पार चलेन जावा। हाँ। गुरु ज्ञानी गंगा में नहा ले मनवा, डुबकी लगा ले मनवा। गुरु ज्ञानी गंगा में नहा ले मनवा, डुबकी लगा ले मनवा। यहाँ पापी भी पावन हो जाला, पी के सतगुरु से प्रेम प्याला। सेवा सुमरन से जीवन सजा ले मनवा, डुबकी लगा ले मनवा। गुरु ज्ञानी गंगा में नहा संत कच बाबा, या तो आयेर बादेर माई कतरा बी पापी विया आपण, दोषी विया तो पावन भेजावाचा, पवित्र भेजावाचा, सारी पाप दोष सारी धरा निकळ जावाची करतानी कच। गुरु ज्ञानी गंगा भेला हाले मानवा, डुबकी लगाले मानवा। गुरु ज्ञानी गंगा भेला लगाले मानवा। हरि भजन मन लगाव तारो। भव से पार हो जाई मनवा, डुबकी लगाले मनवा। गुरु ज्ञानी गंगा में नहाले मनवा, डुबकी लगाले मनवा। हरि भजन मन लगाव तारो। भव से पार हो जाई मनवा, डुबकी लगाले मनवा। गुरु ज्ञानी गंगा में नहाले, डुबकी लगाले मनवा। गुरु ज्ञानी गंगा में नहाले, डुबकी लगाले मनवा। संत कच बाबा, काई मायामा काया भिगारोची कच तारो। अरे हरि भजनेर माई मन रंगाल तारो कच। रंगाल तारो। यासो संधी बार बार मळेवाळो कोनी। हाई जीवन एकलाच मळो छ, दुबारा मळेवाळो कोनी। करतानी संत कच। पग छेनी दूर दासा, दूरिया हमारो देसा। पग छेनी दूर दासा, दूरिया हमारो देसा। पग छेनी दूर दासा, दूरिया हमारो देसा। चारी खंडे मा हमारो प्रवेश। दूरिया हमारो देश। संत कच बाबा, उनमुनीरी गाडी बेसन चले जो, तारे डोळार माई अविनाश भरो छ करतानी केरे छ। हा। काई? अविनाश भरो छ। तो देखल कचा? हा, देखनी। हम ये देशेर छेनी, ये तांडेर छेनी। हम वो देशेर। हम वो देशेर, तो हम है उस देश के वासी। हाँ, जापान के। हम वो देशेर छा। हा। जे देशे हमनेन काळ खावाळो कोनी। काळ खायनी न काळ वत आयनी। आयनी करतानी वो देशेर छा हम। हा। ये तालुकार छेनी, ये गामेर छेनी हम। कोनी, कोनी। जतेती आये छा वत फोटो जाणू छा हमनेन करतानी कच संत। हा। पग छेनी दूर दासा, दूरिया हमारो देश। ए पग छेनी दूर दासा, दूरिया हमारो देश। देखावच, बेरो गदगद हासरोच, काई वात छ। हा। हमनेन आंखी देताणी देखारो कोनी, आंधळे मनख्यान कुकर देखारो। हानू करताणी। सामळ। हा। की आंधळे मनख्यान का देखारो? हा। हमनेन डोळा वेताणी हम आंधळे छा। हा। अहो आंधळे मनख्यान तिसरो डोळा छ करताणी ओन देखारो छ। वा, वा, वा। आंधळेन प्रकाश दिसा। बेरो गदगद हासा। कोई ओळखो गुरु दादा। दुनिया हमारो देश। भगतेरी दुर्दास। संत कहते बाबा, कथा गमते वेगो नास, समोर चैतन्य दिसा। हम आंधळे छा, हमनेन काई देखावलो। काई कहता? हम आंधळे छा, हमनेन ज्ञानेर तिसरो डोळा छेनी करताणी हमनेन देखारो कोनी। कथा गमते वेगो नासा, समोर चैतन्य दिसा। निज योगी खासा। भगतेरी दुर्दास। भजन करी वेगे घरो घर, परब्रह्म वेगो घणो दूर। भजन करी वेगे घरो घर, परब्रह्म वेगो घणो दूर। भजन करी वेगे घरो घर, परब्रह्म वेगो घणो दूर। भजन करी वेगे घरो घर, परब्रह्म वेगो घणो दूर। हम भजन कररे छा वरद बार के हतबरार माई। हा। मोठे समुद्रेम गेच कोनी भिया। कोनी, कोनी। काई? मोठे समुद्रेम गे कोनी। हा। करताणी के संत भजन करी वेगे घरो घर, भजन करी वेगे घरो घर। तीरथ हिंडे बार बार, त्रिकुटी चढगे शिखर, पण वो भगवानेरो आकार कोनी लागो हमने। करताणी संत कच, तीरथ हिंडे बार बार, त्रिकुटी चढगे शिखर, ओ कोनी का हो रे आकार। व्यवहार आपणेच कन छ, ओर कन व्यवहार चालेवाळो छे। करतानी कचा वता छेनी भिया रे व्यवहार। वता कुलदोबा बोले दादीरा। होरी कोई रे मोरा खबर। कच बाबा रे, म कनेसीक छेनी। हा। म घणो दूर छु करतानी कच। तुरिया उनमुनी रे पर छु। हा। रंग रूप छेनी मने, निराकार के लागो। वाह, वाह। म कनेसीक छेनी के लागो। हा, हा। अरे ऊच केला तमारो हमारो मूळ घर छ करतानी के न वता। वाह, वाह, वाह। तुरिया उनमुनी रे परा। रंग रूप छेनी निराकार। काया रूपी माटलाम दूध भरो माई रे, झेणी फेरन दीठे काई। दूध छ रे, दूध छ, दूधेन तपाळू लागिये। ओम खाटो जामण घालणू लागिये। जन दही बणिये। पछ ओना तपातानी लुणी काढणू लागिये। संत के दिने एक जाग, मंथुनी नवनीता तैसी घेना तवाय वाट कथा। तोर मंथन करे शिवाय माईती घी निकळेवाळो कोनी। काई मंथन करू लागिये। करतानी काई के संत मूळ दाढीचा मूळ घर। झेणी चालरीच भिया रे, रात बी दन बी चालरी झेणी, झेणी बंद छेनी। पण झेणी बाबलो ध्यान छेनी, आपलो ध्यान दुसरीडी जावच। हा। झेणी चालू छ। आपलो ध्यान दुसरीवडी छ। दुसरीवडी ध्यान छ आपलो। वा, वा, वा। काई केच? हा। डोकरी खेचा कशेर लगाई वो झेणी। महाराज। हाव। झेणी सामू ध्यान छे, एर बंधारे पर हाणी सामू ध्यान छे। हाणी सामू ध्यान छे काई? तो झेणी लगा दिनी, विडा पिगळार झेणी दोर लगा दिनी डोकरी। हा। आणि वो झेणी 3.5 वेळो मार दिनी दोरीरो। वा। खेचा कच वोन, खेचा कच का दोरी कच। हा। 3.5 वेळो मार दिनी, वो 3.5 वेळा आबे लोक सुटी कन पडे वेरे छे। वा। पण हमार ध्यान छेनी वो झेणी पर। हा, हा। झेणी पर ध्यान रे देरो मनक्यान, झेणी बंद पडगी नी। हाणी चलेगी चाले, पण झेणी मत छोडो। झेणी मत छोडो। हा। विडा पिगळारी लगाऊ दोरा। एके आंगी एक चाल, दोई चाल, होडा होडी। दी बंद पडी जना तिसर मारी उडी। ई गरू घरेर दवाई छे बाबा रे। एक आंगा एक चाल, दोई चाल, होडा होडी। दी बंद पडी जना तिसर मारी उडी। ई गरू घरेर दवाई मारो भाई रे। गुरुदेवेरी महिमा निराळी, दुधे माईती निकळच नुणी, पण नुणी खावाळो लागिये। काई कच? यासे संतेकन जाणू लागिये। जन चव कळी आपणे। माथे पर जटारो भार, कलारो अवतार। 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 घर छोड़ी आयो, दारा छोड़ी आयो। ये केवलाई तो देव माजी बतायो। केवलाई रो कीधो उद्धार, कलारो अवतार। जटारो भार, कलारो अवतार। आपणे सारू बाबा घर छोड़ी आयो। दार छोड़ी आयो। सारी छोड़न आता आवगो आपणो उद्धार करे करता। बंद आयो। ये गेवराई तांडेरो उद्धार करे करता। हा। याता ठाणी बेठो। वा, वा, वा। केर करता? उद्धार करे करता। केवल आपणो उद्धार करे करता। उद्धार कर। ए घरा छोडी आयो, दारा छोडी आयो। ए गेवराई दांडेमा तीर्थ आयो। गेवराई रो किदो उद्धार करो अवतार। अतरा पूरो, अतरा पूरो कर नी। अरे अतरा पूरो कर। हा, हमारो परिचय। म भजन बोलेवाळो गोविंद महाराज माळेगामेरो, हा। तालुका मंठा, जिल्हा जालना। वा, वा, वा। तो हमार साथ देवाळ मंडळी अरुण राठोड, ओर साथोसाथ कडुबा राठोड, दोईर नाम कडुबाच छ। नगारा वजावाळे नाम बी सुद्धा कडुबाच छ। हा। ये दोई, म एकलोच छु। ये तिन्ही वेन हमने क्षेत्राती साथ दच। अतरा बोलतो हुयो मार पुरता कार्यक्रम आता थांबू छु। जय सेवालाल, जय सेवा।